प्रत्यंग विषय रे हैना हम शरीर रे विभिन्न अंग प्रत्यंग अछि से सब कोन कोन काम रे आसुची हैना से विषय रे पढिबा। अच्छा तुम मुंड काई आखी काई नाक पाटी अच्छा हमें सही काम आर सब काम कोन हमें पढिबा गीत माध्यम रे ठीक अछि मु बोलबी तब तमे बोलिबो फास्ट स्टार्ट ओके এই তোমার মাথা এই তোমার মাথা এই তোমার মাথা এই তোমার মাথা খরা বরসা দাও সহিব খরা বরসা দাও সহিব ভয় দেহেলা মু ছতা এই তোমার মাথা এই তোমার মাথা এই তোমার মাথা এই তোমার এই তোমার পাটি এই